आई भैया, हम गायक कुंदन मिश्रा तमाम भोजपुरिया भैया के चरण में गिर के बार बार प्रणाम कर रहल बानी। भैया सागर रिकॉर्डिंग लतवा बाजार के माध्यम से हम एगो माई के भजन पेश करे जा रहल बानी, जिसमें माई के और बेटा के स्नेह दुलार प्यार दिखावल गइल बा कि आज के जमाना के लड़का माई के कितना कष्ट देता रहे, तो वो माई के मन में एगो बेटा के प्रीत अंदर प्यार भाव का बाटे। आई हमने के ये म्यूजिक के माध्यम से, ये भजन के माध्यम से सुनल जाए। मिक्स बाय सागर म्यूजिक लतवा बाजार। माझी के दूधवा जस कवनो ना मिठाई, माझी के दूधवा जस कवनो ना मिठाई, माई जस दुल्हर के दीना ये भाई, माई जस दुल्हर के दीना ये भाई, माई के दूधवा जस कवनो ना मिठाई, माई के दूधवा जस कवनो ना मिठाई, माई जस दुलार के दीना ये भाई, माई जस दुलार के दीना ये भाई। जस दुलार के दीना ये भाई, माई जस दुलार के दीना ये भाई।
जैसे दुलार केहू दीना ये भाई माही के दूधवा जस कमनो ना मिठाई माही के दूधवा जस कमनो ना मिठाई माई जैसे दुलार केहू दीना ये भाई माई जैसे दुलार केहू दीना के भाई माही के दूधवा जस कमनो ना मिठाई माही के दूधवा जस कमनो ना मिठाई माई जैसे दुलार केहू दीना ये भाई माई जैसे दुलार केहू दीना ये भाई।